चिट्टा ते इक बमारी ऐ और आने आह्ली पीढ़ी गी तबाह बी करा दी ऐ। इसी कोई बी बेचै, भाएं ओह् कुसै बी धर्म दा होए, कुसै बी जाति दा होए, ओह् गुनाहगार ते है गै। ठप्पा निं ऐ कि उ'ऐ बेचङन। जेह्ड़ा बी बेचै, कोई बी होऐ, उसी कनून दे तैह्त कार्रवाई होनी चाहिदी ऐ। पर दोगला कम्म नेईं होना चाहिदा। मते सारे पढ़े लिखे लोक जेह्ड़े न, अपने अपना ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् फेसबुक पर, व्हाट्सएप पर, यूट्यूब पर, जां फिर मते सारे जेह्ड़े प्लेटफार्म न, ओह्दे पर इ'यां दिंदे न कि इ'नें गै पीएचडी करी लेदी ऐ। हून हर चीज गी दिक्खियै, सोचियै, फिर ओह्दे पर बयान दित्ता जा ते गल्ल कीती जा, ते फिर ठीक रौंह्दी। अज्ज टकोह्दी गल्ल करनी ही ते में सोचेआ एह्दे पर की निं कीती जा। दिक्खो, चिट्टा इक बमारी ऐ ते आने आह्ली पीढ़ी गी तबाह करा दी ऐ, एह्दे च कोई शक्क निं। और एह्दे च बी कोई शक्क निं ऐ कि दुश्मन देश जेह्ड़ा, ओह् चांह्दा ऐ कि भारत दे जिन्ने बी नौजवान न, जि'यां पंजाब च तबाही होई ऐ, इ'यां जम्मू कश्मीर च बी होई जा। जिसलै यूथ गै तुं'दा पूरा खत्म होई जाग, ते केह्ड़ी फौज बनाइयै तुसें लड़ना कुसै कन्नै? आने आह्लियां नस्लां तबाह होआ दियां न। हून पुलिस केह्ड़े स्हाबा कन्नै अपनी स्ट्रैटेजी दे तैह्त एक्शन लैंदी ऐ, ओह् ते पुलिस गी पता। असें तुसें छड़ियां गल्लां करी सकने आं। हून बयानबाजियां जेह्ड़ियां पॉलिटिकल होंदियां न, ओह् राजनीति दे लोक न, उ'नें अपने स्हाबा दी गल्लां करनियां। केई जगह पर माइलेज दा बी चक्कर होंदा, पर गलत गी गलत आखना बड़ा जरूरी। तुस दबक्खे नेईं चली सकदे। अगर कुसै ने गलत गल्ल बोली ऐ, ते उस गल्ल दी तैह् तक्कर बी जाना चाहिदा कि आखिर वजह केह् ऐ। चंद्र प्रकाश गंगा होरें जिसलै पुलिस दी टीम पर हमला होआ बड़ी ब्राह्मणा, जेह्दे च इक इंस्पैक्टर, इक सब इंस्पैक्टर ते दो जवान होर, चार बंदे जेह्ड़े इंजर्ड कीते, ओह्दे बाद जेह्ड़ी उ'नें गल्ल कीती, जेह्ड़ा उं'दा बयान आया, उस बयान गी तुस केह्ड़े तरीके कन्नै दिक्खी सकदे ओ? अगर कुसै कम्युनिटी दा, कुसै बंदे दा नांऽ लेआ ऐ, ते दूए दिन उं'दे कन्नै उस्सै कम्युनिटी दे बंदे बी आनियै बैठे दे हे, जेह्ड़े आखा दे हे कि अस बी इं'दे वजह कन्नै परेशान होई गेदे आं। एह् ते हर जगह होंदा। कोई बी कम्युनिटी ऐ, कोई बी धर्म ऐ, कोई बी बरादरी ऐ, ओह्दा इक बी जेह्ड़ा बंदा कम्म अगर खराब करदा, ते ओह् नांऽ सारें दा जुड़दा। पर जरूरी निं ऐ कि सारे गै लोक ओह्दे च शामिल होन, ते उ'ऐ चीज उत्थै दिक्खने गी बी मिली। लोकें प्रोटेस्ट कीता, उं'दे समर्थन च बी रैली कड्ढी गंगे हुंदे, क्योंकि एह् बमारी जेह्ड़ी ऐ, एह् धर्म दिक्खियै निं करा दी। एह् जेह्ड़ा जागत नौजवान जेह्ड़ा लैंदा चिट्टा, ओवरडोज कन्नै मरा दा। थोह्ड़े दिन पैह्लें जेह्ड़े बड़ी ब्राह्मणा बलौल खड्डा च रजौरी दा मुड़ा मरेआ, ओह् केह्ड़े धर्मा दा हा? 20 तों 22 बच्चे जेह्ड़े यंग मरी गे न, इस केह्ड़े बलौल खड्ड ते जेह्ड़ा दूआ सरोर दे कोल जेह्ड़ा बनी दी ऐ खड्ड जेह्ड़ी गरोड़, ओह्दे बिच जेह्ड़े बेचने आह्ले बैठे दे न, उत्थूं खाई खाइयै उत्थै गै मरा दे, ओह् केह्ड़े धर्मे दे हे? जेल्लै नशे दी लत्त ते लग्गी, ओह् भाएं कुसै बी धर्म दा होए, बचदा निं ऐ। हून रेही गल्ल दूई बक्खी, जेह्ड़ी असें अज्ज गल्ल करनी ही कि ठीक ऐ भाई, प्रोटेस्ट करना ऐ, पर गलत गी गलत ते आखो। में हून इक इंटरव्यू दिक्खा दा हा, अरफाज अहमद डैंग, उ'नें इक इंटरव्यू कीता, मुस्लिम यूनाइटेड फ्रंट जां इ'यै लेआ कुछ संगठन ऐ, ओह्दे प्रधान हे। उ'नें पुच्छेआ कि ठीक ऐ जी, तुसें गंगे दे खिलाफ तुस बड़ा बोला दे ओ, पुलिस पर अटैक होआ, दस्सो कु'न कीता? ओह् आखदे जी, ओह् पुलिस पता करै। मतलब, उत्थै तुसें बयानबाजी दा पर आनियै अपनी सिद्धी गल्ल करी लेई, और तुसें पता कु'न अटैक कीता, लेकिन तुसें उं'दा नांऽ निं लैना। इक वकील साहब ने, ओह् बी इ'यै गल्ल करा दे। पर जिसलै गल्ल एह्कड़ी बक्खी सवाल पुच्छेआ जा कि अटैक कु'न कीता, ओह् आखदे, "साढ़ा थोड़ी कम्म ऐ दिक्खना, एह् ते पुलिस दिक्खे हून कु'न अटैक कीता।" एह् ते कोई तर्क नेईं ना होआ। अगर जे तुसें चंद्र प्रकाश गंगे गी गलत आखदे ओ कि उ'न्नै एह् बयानबाजी कीती ऐ, ते दूई बक्खी तुस एह् बी ते गलत आखो कि पुलिस दे उप्पर जि'नें हमला कीता, ओह् फलाने फलाने लोक हे ते फलानी कम्युनिटी दे हे, और उत्थै बेहियै चिट्टा बेचदे हे। दबक्खा ते नेईं ना चलना। सारी दुनिया गी पता ऐ, पुलिस गी बी पता ऐ। जिन्ना बार्डर इलाके कोला लेइयै तमाम इलाके दे बिच जेह्ड़े लोक बैठे दे न, जेह्ड़े लोक इस मसले च इन्वाल्व न, सारे निं, मते सारे लोक ओह् बी हैन जेह्ड़े दुद्धा दे कारोबार करियै अपना टब्बर पाला दे न, अपना घर-बार सब दिक्खा दे न। लेकिन जेह्ड़े इस केह्ड़े कम्म दे बिच इन्वाल्व न, उं'दे खिलाफ ते तुसें बोलना गै पौना, और बोलना बी चाहिदा। हून पुलिस ने कल कार्रवाई कीती, रेडां होइयां, इक जगह पर मकान बने दा हा, इंक्रोच लैंड ही, 6 कनाल दे करीब। पुलिस दियां जेसीबी लग्गियां, डंपर गेदे हे, तोड़ी ताड़ियै लांबा कीता। जगह जगह पर जेह्ड़े ड्रग पैडलर ने, उ'नेंगी, उं'दियां संपत्तियां जेह्ड़ियां पुलिस अटैच करा दी ऐ, ते ओह्दे पर बी ते सवाल चुक्कना चाहिदा ना कि ओह् कु'न लोक ने। इक कम्युनिटी पर नेईं उंगल चुक्की सकदे। जि'यां में पैह्लें आखेआ, दबक्खा कम्म निं चलना, गलत गी गलत आखना। मते सारे इंटरव्यू चला दे, मते सारे लोक अपना ज्ञान पेला दे न, फेसबुक पर पेला दे, कुतै व्हाट्सएप पर भेजा दे मैसेज। ओह्दे कन्नै कोई अच्छा संदेश निं जंदा सोसाइटी च। तुस इकजुट होइयै लड़ो चिट्टे दे खिलाफ। सारी बरादरियें गी किट्ठे होने पौना, सारे धर्में दे लोकें गी किट्ठे होने पौना, क्योंकि जिसलै नस्लां गै निं तुं'दियां रेहियां, आने आह्लियां पीढ़ी गै निं रेहियां, ते तुसें धर्में गी कलावा मारियै कुत्थै जाना? केह् करना उसी? जिस घर दा जोआन बच्चा मरी जंदा, उ'नें केह् करना तुं'दे धर्में? इक्को इक कमाने आह्ला जागत मरी गेआ, पिच्छें मां प्यो बुड्ढे रेही गे, हून ओह् कलावा मारियै बैठे रौह्न अपने धर्मा गी, अपनी कम्युनिटी गी, अपनी जात गी। जाति इक ऐसी चीज ऐ जेह्ड़ी कदें निं जाती। आखदे ना, जात कदें निं जात, ओह् कन्नै गै रौंह्दी। उसी फड़ने दी जरूरत निं ऐ, ओह् तुं'दे कन्नै गै चलनी ऐ। उस बक्खी मत ध्यान देओ। ध्यान इस बक्खी देओ कि तुं'दी जेह्ड़ी नस्लां खराब होआ दियां न, तुं'दी जेह्ड़ी पूरी दी पूरी पीढ़ी बर्बाद होआ दी ऐ, उसी कि'यां बचाना। निकलना सारे लोक किट्ठे होइयै बाह्र, कड्ढन इक बड्डी रैली, बनान पुलिस पर दबाव, सीएम पर दबाव बनान कि लेआ कोई ऐसी पालिसी कि जेह्ड़े लोक ड्रग पैडलर न, ड्रग दा धंधा करा दे न, ओह् कुसै बी कम्युनिटी दे होन, कुसै बी धर्म दे होन, ऐसा कानून बनाओ कि जमानत गै निं होऐ। इन्नी कठोर सजा देओ कि दूआ बंदा उसी दिक्खियै ते एह्कड़ा कम्म करने दी कोशिश निं करै। पर उत्थै आनियै सारे चुप्प होई जंदे, फिर धर्म आई जंदा अग्गें, ते साढ़े धर्मा दे न। एह् इक ऐसी बमारी ऐ जेह्ड़ी सारें गी अपनी चपेट च लै दी। बचना कुसै ने बी है निं। जेह्ड़ा बी इसी न्हाड़ी लत्त च आया, न्हाड़े शकार बनेआ, ओह् तबाह् ऐ। ओह् आपूं ते तबाह् होंदा, कन्नै कन्नै अपना पूरा परिवार बी तबाह् करी जंदा। मैंह्गा नशा ऐ, ओह्दे आस्तै चोरियां होंदियां, सीना जब्तियां होंदियां। आए दिन बजारें दे बिच लोकें दे कन्नै दियां बालियां लोक खिच्चा दे, चेनां खिच्चियै लेई जा दे, स्कूटियां, मोटरसाइकल चोरी होआ दे। थोड़े दिन पैह्लें दिक्खेआ होना, जम्मू पुलिस ने गै रेड कीती बलौल खड्डा च, जित्थूं लेइयै सारा बवाल पेदा ऐ। 16-17 मोटरसाइकल, त्रै चार कारां फड़ियां। ओह् कुत्थूं आइयां? खरीदियां गै। बस उ'ऐ जेह्ड़े नशेड़ी ने, ओह् तुं'दी स्कूटी चोरी करी लैंदे न, 1000-1500 रपेऽ दे बिच जाइयै जमा कराई ओड़दे न। दबारा कोल पैसे बनदे निं हैन छड़ाने आस्तै, ते ओह् उत्थै पेदी रौंह्दी। ओह् बी चुकदे पराली दी धाड़ ते लाई ओड़दे उप्पर, ते जदूं औगा पैसे देन ते लेई जाया। ओह् जिसलै रेड होंदी ते उसलै पकड़ोंदी। कल बी सवेरै जिसलै रेड कीती पुलिस ने, इक मोटरसाइकल ते इक कार, कुछ होर बी गड्डियां लब्भियां उत्थूं। इस करियै इस बमारी दे खलाफ सारे धर्में दे लोक किट्ठे होन, एह् लड़ाई लड़ो कि इसी खत्म कीता जा। आपूं बिच्चें लड़ियै केह् फायदा? अज्ज तुस गंगे ने एह् आखेआ, तुस ओह्दे खलाफ बोलगे, कल दूए ने आखेआ, तुस ओह्दे खलाफ बोलगे, ते तुस ते घमचोल च गै रेह् फसे दे। दिक्खो, एह्दे च इक चीज होर, में अज्ज इक बंदे दा होर बयान सुना दा हा, ओह् जी कठुए आह्ली घटना दा जिक्र करा दा हा। ओ यरा, इन्ने साल होई गेआ, एह् मसला बने दे, एह् गल्ल होआ दी चिट्टे दी, तुस लेई आएओ बिच दूआ मसला। अपनियां रुट्टियां घट्ट सेको, माइलेज लैने दी कोशिश निं करो। इस बमारी दे खिलाफ किट्ठे होइयै लड़ो, सारें गी गै माइलेज मिलग, सारे हीरो बनी जागे। जिसलै सारियां बरादरियां, सारियां जातां, सारे धर्म किट्ठे होइयै इक जगह पर खड़ोई जाङन कि असें खत्म करना चिट्टे गी। घर घर चिट्टा अगर पुज्जी गेदा ऐ ते इसी पुलिस निं खत्म करी सकदी पूरी तरीके कन्नै। लोकल लोकें दी सपोर्ट जिसलै कन्नै होग, फिर पुलिस खत्म करी सकदी। अपने घरें च तुसें उ'नें सुआली लैगे ओ जेह्ड़े नस्से दे न अटैक करियै। जिसलै उत्थै पुलिस जंदी ऐ, फिर बट्टा चलदा। फिर दूए दिन आनियै फिर ओह् निं चलना, ओह्कड़ा विक्टिम कार्ड आह्ला मसला निं चलना। किन्ने चिर विक्टिम कार्ड चलागे ओ? इक टाइम ओह् बी औना जिसलै कार्ड चलाने आस्तै रौह्ना कुसै ने निं। फिर एह् विक्टिम कार्ड बी पिच्छें रेही जाने ते तुस लोक बी पिच्छें रेही जाने। क्योंकि एह् बमारी जिस तरीके कन्नै फैला दी ऐ, एह् नशा जिस तरीके कन्नै दिनों दिन बधदा जा दा ऐ, एह् तबाही करेगा और इन्नी ज्यादा तबाही करेगा कि एह्दे च कोई बी नहीं बची पाएगा। इस करियै सारे इकजुट होई जाओ, किट्ठे होइयै सरकार पर दबाऽ बनाओ, पुलिस दा सपोर्ट करो, पुलिस गी आखो, "चलो साढ़े कन्नै, अस पकड़ा ने आं कुत्थै बैठे दे न, अस दस्सने आं केह्ड़ा बंदा पिया दा ते केह्ड़ा बंदा बेचा दा ऐ।" अपने आप रोक लग्गी जंदी ऐ। धर्म दी आड़ दे बिच अपनी माइलेज लैने दी कोशिश कोई बी नहीं करै, भाएं ओह् कुसै बी कम्युनिटी दा होए। ते एह् ही अज्ज दी टकोह्दी गल्ल कि चिट्टे गी अगर खत्म करना ते सारे धर्में गी, सारी बरादरियें गी, सारे जातियें गी किट्ठे होइयै पुलिस दे कन्नै चलने पौना, ते फिर जाइयै खत्म होना। कल्ली पुलिस कोला बी नहीं होना ते कल्ले लोक बी नहीं करी सकदे। कल फ्ही मिलगे कोई नमें मुद्दे पर।